त्वं वाङ्मयस्तं चिन्मयत्वं आनन्दमयस्तं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादित्योऽसि त्वं प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि त्वं त्यक्तोतिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमस्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नलो निभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वं दूलसितं तारेणं रुद्धं रूपमनुस्वरचात्यरूपं बिन्दुरुत्तरूपं नान्दं संधानं सहिता संधि सहिषा गणेश विद्या गणकऋषी निचृत छंदा गायत्री मंत्रा गणपती देवता ओम गण गणपतये नमः ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशाङ्कुशधारिणं रदं च वर्धं हस्तिर्बिभ्राणं मुषुकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं ये रे इकडे आर्षभ पवार इकडे या